तो नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रघुआ सभे के बिहार एक नई सोच में स्वागत कर रहा बनी। तो चलिए हम निकल चुकल बनी बिहार के गरीब के खोज में। तो आज हम आ चुकल बनी ऐसा एक गांव में, ऐसा एक गरीब के पास जेकर इतिहास बा, एक कहानी बा गरीबी के। तो रघुआ हमार दर्शक के अपन गरीबी के बारे में बताई कि रघु गरीबी कैसे गुजर रहा है। देखिए भैया, हम बहुत ही गरीब खानदान से विस्फोट कैले बानी। अरे वो सुन ले हो खब कि फलना के बाप खूब अमीर रहले, उनकर बाल बच्चा गरीब हो गई। आ फलना खूब गरीब रहले, उनकर आज बाल बच्चा खूब अमीर हो गई। लेकिन ऐसा हमनी के साथे नहीं के भइल। हमनी के मने शुद्ध गरीब भइसन, शुद्ध गरीब। पूरा खतियान में एक झाड़ से हमनी के गरीब बनी सन। हाँ, जितना हमनी के खतियान में नाम लिखल बा उ सारा एक झाड़ से मने गरीब बनी सन, शुद्ध गरीब। अरे उतने ना, हमनी के तो मने खानदान में एक से एक आला दर्जा के गरीब भइले, एक से एक आला दर्जा के गरीब। अरे एक आदमी के तो बकायदे मने कहानी लिखल बा हमनी के खतियान में। हाँ, कि माने ओह गरीबी में रवा विश्वास ना करें, ओह गरीबी में 120 बरिस मर्दवा जियो रहलन। एक गो धोती लपेट के आ पूरा जीवन बिता दिहले। धोती के पेन्हलन कि माने कि तू धोती के ससुरा प्राण छूट गइल, लेकिन वो मर्दवा का प्राण ना छूटल। हमने के खानदान में त्राही माम हो गई। काहे खती कि मर्दवा कहिया मरी, लेकिन मर्दवा के प्राण ना छूटत रहे। तब जाके माघ के महीना रहे, अभी कटकटी ठंडा पड़त रहे। वही ठंडा में उहे कौड़ा तापत रहन, आग कौड़ा बुझले रहन। वही धोती में लाग गई आग। उहे आग लागल तो बस बुढ़ाऊ उहे ठंडा के दिन में मरले। तब जाकर के पूरा हमनी के घर में पूरा माने खुशी के माहौल हो गए। हाँ, काहे को वैसे खुशी के माहौल हमनी के कबो ना भई रहे। हाँ, मर्दवा खातो तो रहे सब, माने 3 दिन में एगो सोहग रोटी खा जाए मर्दवा। बड़ी खुशी के माहौल रहे। वो माहौल आज तक ना भइल। अब लागत है कि अब वैसा खुशी के माहौल अब हमारे ब्याहे में होई। हाँ, अब करा पहले ना होई। ठीक बा, उनका लोग के छोड़ो, तू अपन बारे में बतावो, तू अपना बारे में कुछ बतावो। हमनियों के हालात कोनो बेजाय नहीं खे, हमनियों के हालात ठीके बा। भाई जन कपड़ा पहनले बानी न, ई कपड़ा ई हमार ना हो, ई हमारा भैया के ससुरारी से मिला रहे। उनको अजिया ससुर मरा रहन। तो अच्छा, जब तार भैया ससुराल गई रहन तब ससुरारी वाला तार भैया के कपड़ा दिलन स ना। अरे महाराज, यू तो हऊ काश कहाँ से दिहसन। ओकनी के तो हमनियों से हालत खराब बा, एकदम हालत दयनीय बा। अरे उ तो 8 पटी के आंगन में उनकर अजिया ससुर मर रहले। तो मार सब लोग के कपड़ा पर नजर रहे। माने मार हो गई, कपड़ा का फेरा में लफड़ा हो गई। हाँ, कल हमार भैया देखले कि कपड़ा तो धइल बा आ सब जन मार करे में पड़ल पड़े। कल हमार भैया उठैले कपड़ा आ भर भर पेट कुरिए भागले आ चल अइले। कब ले माने हम पेन्हले बानी। तो तहार भैया जब कपड़ा लेके भगलन तो तू पेन्हता रह। तो ऊ का पेन्हलन? भौजी के साया पेन्हले। अरे मर्दे, तो तहार भौजी का पेन्हली? उनका तो घर में रहे के बा है। परिवार में एकता रहे के चाहिए।
काहे कि संघर्ष जीवन है। हाँ हमनी के किताब में पढ़ले रही सन, बोकरी चरावे जात रही सन। तो अच्छा उ सब छोड़, एक बात बताओ, तहार ब्याह शादी भइल बा कि ना? अभी का होई अभी अभी तो तुरंते अभी हमार महिला भैया के बियाह भइल है, जे है ना पूरा एकदम धूम धड़ाका से बियाह भइल है कि माने महाजन से कर्जा पैसा लेके आ जे है ना माही मनीषा के माने तिलका के दिन द्वार पर नचवनी हसन एकदम माने अटी पटी पटीदार छाती में मुका मार के एकदम गिर गेल। उहे बियाह में बुझली कि माने 35,000 कर्जा लियाई रहे, अब माने ब्याज 1,35,000 भइल बा। हाँ माने हमनी के तब माने मूड पर ध्यान ना दी जा, ये देखा तो नहीं जा, माने दियाई तो दियाई न तो न गोट में फरियाली आई। अरे मर्दे यही से तू लोग गरीब बड़ो हैं, का जरूरत रहे इतना महंगा ऑर्केस्ट्रा नचवैला के बियाह में? हैं का कहानी रहुआ हैं, बड़ा कहानी रहुआ, गरीब के श्रद्धा श्रद्धा ना हो हैं? बाप रे बाप। हमार बहिला भैया जब सुनल है कि माने ऑर्केस्ट्रा नहीं हो तो माने साफ माने बियाह करे से मना कर दिले। हाँ तब जाके हमार मौसा कैसे कैसे माने समझाइले बुझाइले आ तब जाके भैया माने मनले, न तो बयान फेरे के नौबत आ गई रहे। हाँ तू तो मौसा हमार कैसे कैसे समझा बुझा के आ मनैले आ सीधे बाहर से बस धैले आ सीधे बस धैले एकदम डायरेक्ट जाकर ऑर्केस्ट्रा वाला घरे बेग धैले आ तब जाके साटा बयाना कैले आ खाना उना माने बसिए मुहे दुगो लेटी खैले आ खा के घरे अइले माने प्लेट उलेट धो के। अच्छा एक बात बताओ, उ होटल में खाना खोइला के बाद उ प्लेट काहे धोलन मर्दे? अरे सारा पैसा तो बेयाना बांटा करे में खत्म हो गई, तब जाके होटल में माने खाई तो प्लेट ना धो, बोले धोया से ना आए अब फ्री में खिया दियो सो होटल वाला। बाप रे बाप। अरे इहे सब मर्दे कल जाला, मर्दे गरीबी मिटावे खातिर मेहनत करे के पड़ेला। तो भी आज तक ले तू लोग सोचले बड़ो कि गरीबी कैसे दूर हुई? अरे केहू की बताई मोत, अब की बेर एकदम बहुत बढ़िया बाबा से एकदम टकरा गइल बनी जा। आय अब की बेर बुझात अनु को अब हमनी के दिन दासा पलट जाई हो। हमनी के 7-8 भाई हई देखिए अंगूठी पहनले ले बनी अंगूठी। हाँ अब लागत है कि दिन दासा हमनी के पलट भैंस बेच के सब भाई हमनी के अब की बेर पहनले ले बन जा अंगूठी। हाँ यहाँ गई अब यहाँ तक दिन दासा हमनी के पलटी अब अमीर हो जाए सन। अरे मर्दे हई अंगूठी पहने से कोई अमीर हो जाई हैं? अगर ऐसा होखे के रही तो सब लोग अमीर ना हो रही। आप रे हैं माने सब लोग से ऐसा बाबा टकरा जी हो ना। अरे तो हमनी के इतना तेज ताराज आंख बा कि ऐसा माने कि बाबा हमनी के भेटाइल बड़ा तो बाबा एकदम माने साफ साफ खोल के हमनी से कह दिलन कि हमारा के बारे में कोई के बताइहल मत। हाँ अब हमनी के हम रउआ के बता दें तो दूसरा जगह कह के हमने हाला मत करब, काहे कि ना तो बाप रे बाप हम रोटी पटी पटीदार में एक से एक आला मन डाइन बाड़ी सन। काहे कि जब हमनी को जानी सन तब एकदम हमनी के मती मार देवे सन। जब हमनी कुछ करे के सोची ले जा माने तो मती मार दी हम सब, मार के अपने में लगा दी हम सब। बाप रे बाप कहीं मत हमारा माने अटी पटी पटीदार में हमनी के उजियाल नहीं खींचा देखल चाहत। जब हमनी के जानी सन बाहर कमाए तो सबेर खानी उतरेली सन, शाम खानी फिर बस ट्रेन धो के घरे आ जानी सन। का करी माने एकदम परेशान बा घर के लोग ये बात सुन के, काहे कि माने एक से एक हमनी को अगल बगल में आला डाइन बाड़ी सन, मती के मार दे तड़ी सन। मन तर से कोई माने मती मारेला मर्दे हैं?
अरे बाप रे बाप कार वो कहनी। अरे एक बेरा तो ऐसा हमर मोती मर देले रही सो कि माने बाबूजी के हम अपना ये न पटक पटक मरनी, ये न पटक पटकता न मरनी। खाली इतने पूछ दिल रहलन कि का रे बाबू आप सियान हो गईले, कमाए धमाए ना जीबे, बाहर भीतर जो कुछ कमो काहे कि तोरा सियान हो गईले। इतने कहला खाती इतना मरनी, इतना पटक पटक मरनी कि तले चुप हो गए। हाँ अरे अब तक माने हमरा तो सर्दे लागेला कि बाबूजी हमरो कहत ये बउआ जो तनी तू कमाओ, लेकिन ना कुछ बोले ले, साफ चुप हो गए। ई तो बबुआ समझ लन कि तहार मन बढ़ गइल बा, एकदम जौन कहे जाला मन बिगड़ गइल बा, बिगड़ा तो आदमी हो गइल बड़ा, और कोनो बात नहीं खे। अच्छा एक बात बताबो, घरे रहे से धर्म कर्म चल जाई? माने गजब कहनी रहुआ का बुझाता माने कि हम बाहर कमाही लिखी गईल हैं। और एक बेरा तक कमाई गईनी, घरे से खिसिया के भगनी, लगातार 3 वर्ष तकले मन अइबे ना कईनी। माने हाँ माने समझ में हेने से कमाई हेने निकल जाए, हेने से कमाई हेने निकल जाए। माने खाए पिए में, दारू गांजा में, नाच बजा में, से माने खर्चा हो जाए। तब जाके एक बेरा मन कइलो कि माई के तनी मुंह देखती, माई के याद बड़ी आवे लागल। तब जाके हमार माई गहना बेच के भाड़ा भेजलक, तब जाकर ट्रेन ध के घरे आई। माने तब ले अभी मोती माने माराइले बा। इहो सोचिला कबो कबो एकदम सोचत दिमाग मने एकदम बुझाला करे बाहर भीतर जाए के चाही, कमाए के चाही। इहे सोचत एकदम मने दिमाग हमार फाटे लागेला। तब जाके ब्रह्म बाबा भी जाइला आ 2 बस चिलम गांजा मारिला। मरला के बाद मिजाज टनाटन हो जाला, तो दुनिया ये वन लागेला एकदम कुछ भी मस्त, कोनो टेंशन ना, फ्री बाना, गाली दिए कुछ भी कीजिए कोई दिक्कत नहीं, मिजाज मस्त है। दी ना रउआ भी कुछ पैसा बात दी, 50 रुपया दी तनी मार के आई गांजा, न तब पाँचो मार ले। आज भगल गैला कि ना गैला मर दे जैसे पैसा भइल बा।